खाटी दूध के चाय पी के अपन अपन मूड फ्रेश कर ली लो हमारे यूट्यूब फैमिली सभी लोग। और चाय पी के देह में फुर्ती लेके आई लो। गुड मॉर्निंग, राम राम सभी यूट्यूब फैमिली को। गोड़ छू के गोड़ लागतनी। तो कैसन बानी लो रउआ सबे, आशा करतनी कि कहीं भी होखब लो, स्वस्थ होखब लो, मस्त होखब लो। और ये देखी लो, ये बाहर के नज़ारा, सुबह का नज़ारा हटे और कितना कोहरा बाटे, इतना शीतलहरी चलत हटे ना कि घर से बाहर निकले के मन नइखे करत। एकदम करेजा कांपे लागता ठंडी के मारे। रउआ सबे देख सकत इन लो। और हमार गोरु माल इतना ठंडी में भी बाहर रहेला लो, पेड़ के नीचे। इतना गोरु माल बांधे के दिक्कत बाटे ना कि सबके गोरु माल घर में ओसारा में रहे लो और हमार गोरु माल बाहर रहेला सन। रउआ सबे देख सकत इन लो, हम देखा रहल बानी रउआ लोग के। इतना शीतलहरी चलत बाटे और हमार भैंस पाड़ी पाड़ा तीनों हमार पशु बाहर रहेला सन। काहे से कि घर में बांधे के जगह नइखे, ठीक ना। तो पेड़ के नीचे रहेला लो और है सब रउआ देख सकी लो, खुद देख ली लो रउआ लो जे कितना मतलब कोहरा परत बाटे और शीतलहरी वही मान के चलता। बुझाता ना कि जैसे बारिश आवत बाटे, बारिश लेखा एकदम टप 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 पानी चुआता ऊपर से। और बाहर निकलला पर ना देह पर के जो साल बाटे वो साल भीज जाता, ठीक ना। रउआ सबे देख सकत इन लो। और लकड़ी एजा हमरा धराइल बाटे, नाहर पर हम आइल बानी। जे 3 गो कुर्सी लागल बा, रउआ सबे देखते बानी लो। मतलब 10 कदम दूरी पर बाटे इ नाहर हटे, साफ भइल बा। एजा हमार घोठा बा, तो रउआ सबके हम अभी देखावत तनी। तो देखी लो, इ लकड़ी राखल बाटे जैसे मकई के खूटी ह, तो हमनी का मकई के खूटी लावना लागेला। ए घड़ी तो इतना ठंडी पड़ता कि लकड़िए पे बनावे के बा। और देखी लो कितना भीजल बाटे पानी से, इतना भीजल बना कि कैसे लगावल जाई, चूल्ही में आँच केंगा लगावल जाई, आँचे झप दे ना धरी। तो रउआ सभी देख सकता नी लो, इतना ठंडी पड़ल बारी है। हमार घोठा हवे, हमार घोठा करकट धराई रहल, ढह गइल बाटे, ठीक ना। आनी तूफान इतना आइल रहे ना कि सब ढह गइल। अंदर देखी लो, दे चौकी बाटे, बिछौना बाटे, अंदर बहुत सारा सामान बाटे। तो यानी तूफान इतना भारी आई रहे कि सब कुछ ढह गइल। ओकरी बाद से पापा जी के टाइम नइखे मिलत कि उ सही करी। हम आ गईनी अपने चौका घर में। तब बर्तन हम भे के रख लेनी है कल पर। अब मोटर चालू कैले बानी, काहे से लाइटो ना रहल हटे, बहुत प्रॉब्लम रहला। तब मोटर चालू कर देले बानी बर्तन धोवे खातिर। और बर्तन कुछ धोवल बाटे और कुछ धोवे के बा, ठीक ना। तो अब हम चल रहल बानी बर्तन माजे। तो रउआ सब देख सकतानी, अभी हमार लाइट में पता ना काहे वोल्टेज कम बा कि काहे एकदम धुक धुक कैले बाटे। रउआ सब देख सकता इन लो। सारा बर्तन मजा गइल बाटे। एगो पतीला बाकी रहल बाटे धोवे के, तो पतीला हम धो रहल बानी, ठीक ना। काहे से कि यही में बनावे के बाटे चाय। आई ठंडी में चाय ना पियल जाई तब तो बहुत दिक्कत हो जाई। हमरे घरे तो ऐसे चाय ना बनेला, लेकिन जब ठंडी पड़ता तो बना ही के पड़ी। इतना ठंडी पड़ता ना कि का कहीं। है पानी बादनो, पानी छुए के हिम्मत नइखे करत, हाथ डाले के हिम्मत नइखे करत पानी में। और तो ए घड़ी हमनी के गोड़ के अंगुली फूल के एकदम मोटे मोटे हो गइल बाटे, ठीक ना। तो ई पतीला धो रहल बानी। अब चाय के तैयारी करम बनावे खातिर। सबसे पहले तो चाय बनाएम और सबके पियाएम। पापा जी तो ऐसे ना पियनी, और पिए खातिर सासू माँ और हम दोनों आदमी पियनी जाओ, लड़का पियला सा। तो जबरदस्ती पियावे के बाटे, जेना पियला सेहू के, ठीक ना। तो अभी हम चल तनी कुछ मंगावे के बाटे। तो देखी लो, पतीला धोआ गइल और बर्तन उर्तन भी सब साफ करके रख लेले बानी। देखी लो कितना हमार बर्तन साफ धोआइल बाटे, कितना चमकता, ठीक ना। और का करे लो, जब चूल्ही पर बनावे के बाद तो बर्तन जरिए जाई, बहुत दिक्कत होला। छूट जाला, मतलब जल्दी छूट जाला। आसानी से छोड़ावे के भी तरीका हमारा लगे बाटे, यानी वो तरीका हम लोग के बाद में दिखाएम, अगला वीडियो में बताएम जे हम कैसे बिना मेहनत के बर्तन साफ कर लेनी। तब देखी लो, हम आ गई नी ओसारा में बात करते करते। और ये बानी हमार ससुर जी और ये छोट बेटा हमार। देखी लो, ठंडी इतना पड़ता ना कि ओढ़ना में केकरोल बानी लो। हम उन लोग के देता नहीं पैसा, असवनी के पैसा दे रहल बानी कि बाबू जा 10 रुपया के चीनी लेके आवा और 20 रुपया के केक लेके आवा, टोस।
त अभी बिछाना से निकलत नहीं खन अस्कतिया तरन कहतरन कि मम्मी हम ना जाब बहुत ठंड बाटे। त हम चल लेनी है दे के। अब हम आइल बनी अंगना और देखी लो कितना धुंधला धुंधला बाटे, इतना भी कुहा पड़ता। सुबह के 7 बज गईल बाटे, फिर भी अभी साफ दिन नइखे भइल। आ धूप तो साफा नइखे निकलत, धूप निकलला 3 दिन हो गईल। लागत है कि अब धूप निकलबे ना करी। और ठंडी भी बढ़ गईल बाटे। ठंडी से सभे केकुरा रहता, बाहर निकले के हिम्मते नइखे करत। अब सासू माँ बानी ते यही ठंडी में अपन गोरुवारी सब करे ने, गोरुवारी तो करही के परी, का करे मजबूरी बाटे। और भैंस हमर बिया जल बिया तले बिया, ओकरी बाद बेचा जाई तो भैंस ना रही, सासू माँ के भी उभाव हो जाई। और ई बोरा में रखल बाटे मकई, रउआ देख सकतनी। हमके लागत है कि सासू माँ ले आई बनी भूजे खातिर, तभी तब बाल बाटे, एमे बाल छोड़ावे के पड़ी, ओकरी बाद भुजाई। और ई हमर लड़का गई रहन घूमे खातिर, घूम के गोड़ हाथ धो के आ गइलन, ठीक ना। तब तक ले बोरा के मकई हम ले के अंदर रख देतनी ना, तब बोमा आइलो तो बहुत परेशान कर दिलो। तब ले तनी हम रखे खातिर, वो सभी देख सकत लो, ठीक ना। और पानी चला के रखले बानी, लेके जा तनी अधन देवे खातिर। पतीला ले ले बानी चाय बनावे खातिर, ठीक ना। तो अधन पहले दे देतानी, तले सासू माँ आँच धरा देतानी। काहे से कि आँच धरावे में हमके बहुत प्रॉब्लम होला, जब दे आँचिए ना धो पावेला हम। आँच धराओ धराओ तो एकदम परेशान हो जाने, फोई फाई करे के पड़ जाला, आँचे ना धरेला। अब सासू माँ बानी तो बूढ़ पुरानी आदमी बानी, उ फूंक लेनी, फूंक के धरा देनी। और माचिस के तो और लग जाता है, एक गो माचिस एक दिन में लग जाता। मान ली कि माचिस लागल जाता बारे तो भले तिल्ली खत्म हो जाता, लेकिन आँच नहीं धो पावत। कहाँ है कि इतना शीतलहरी चलता ना, कि शीतलहरी से सब लावना भीज गईल बाटे। और झिली उली चाहे कुछ से लिया गए धरा देनी, वहाँ से धो लेला, बटे हमरा से ना धरेला। आ गैस पे तो बनावे के मोने नहीं करत, काहे से कि चूल्हा पर बात तनी आगे तापल जाई, खाना बनावल जाई, ठीक ना। तो आगे तापे के लालचे तनी आदमी चूल्हा पे बनावता, ठीक ना। तो दोसर कुछ ना। गिलास दूध लेके आइल बनी, सासू माँ कितना अच्छा धरा देले बानी दूध। और आज कहनी है कि आज पानी में के चाय ना बनी, मतलब हल्का से तो पानी हम मेराइए देनी, लेकिन आज बिल्कुल पानी नहीं डाले के। आज खाटी दूध के चाय बनावे के बाटे, आज स्पेशल चाय बनावे के बाटे। काहे से कि इतना ठंडी के मारे दांत कटकटाता ना सबके, कि सब कोई ठंडी से के कुर गइल बा। तो तनी चाय पी लिहल जाई तो तनी एनर्जी हो जाई देह में। और वह सभी देख सकत इन लोग, एक बगल दाल बैठले बनी और एक बगल चाय बैठले बनी। और चाय पत्ती मंगैले बनी, देखी लो, 5 रुपया के चाय पत्ती हटे पैकेटवा। एमे तो बहुत कम रहता है, बहुत कम रहता, एक बेर से 2 बेर बनावल जाता, खत्म हो जाता। तो हम तो इकट्ठा चाय पत्ती ना मंगावेनी, कि हमनी के हरदम चाय ना बनेला, कभी कभार बनेला। बट ठंडिया में बनाओ तन जाके तनी बहुत ज़्यादा ठंडी लागता, तो पहले चाय बना के पी लेवे के, ओकरी बाद कोनो काम होई, ठीक ना। और ऐसे ही में सासू माँ के जाए के बाद खेत में खेत पटौनी करे, और ससुर जी भी जाए, हमार छोट बेटा बा उ जाई गेहूँ पटवे के बाटे। तो कहनी कि बना देता नहीं, ओकरी बाद से पी लो आ चल जाए लो खेत पटौनी कर। तब देखी लो, ये 10 रुपया के चीनी मंगेले बनी, चीनी भी डाल रहल बनी चाय में, ठीक ना। कि हम जल्दी बना के अपनी सासू माँ के और ससुर जी के और अपने बेटा के पिया दी। ये हम लोग खेत में चल जाए लो, खेत पटावे खातिर चढ़ा ऊपरी लागल बा खेत में, ठीक ना। तो अभी तो लाइट नहीं है, मोटर से सब लोग खेत पटावता, तो लाइट तो भागल बटे। अब लाइट आई तभी ना खेत पाटी, तब चाय ओई पी के जाब लो। तब तक ले चाय खदक रहल बटे, चाय पका रहल बानी और सासू माँ आँच लगा रहल बानी। तो देखी लो चाय हमारा पक गईल बटे खूब अच्छा से। और अंधेरा अंधेरा जान तनी लोग काहे लौकताटे कि अभी बहुत ज़्यादा कुहा बाटे, ऐसे अंधेरा लौकता, साफ दिखत नहीं खे। आ कैमरा इधर उधर कर तनी हम कि मतलब साफ दिखे, फिर भी साफ नहीं के दिखत। काहे से कि अभी कुहा बाद दिन साफ नहीं खे, पता ना दिन कब से बनी, खरवास बाद बनी कि खरवास पहले बनी, अभी हो मालूम नहीं खे जे दिन कब से बनी, दिन बनत नहीं खे, ठीक ना। तो चाय हमारा अब हो गईल बटे, रउआ सब देख सकतानी लो, ठीक ना। अब उतार देतानी चाय। अब सबसे पहले सासू माँ के चाय देम, ठीक ना, ओकरी बाद से केहू के देम। तो देख लो चाय हम तो निकाल के
सासू माँ के चाय दे दिले बानी और ये हमार छोट बेटा आइल बटे, ओकरा के चाय हम देतानी। ठीक ना, ओकरी बाद से सबके चाय दे देतानी, सब कोई पी के अपना अपना कामे धंधा चल जाए हम लोग। ओकरी बाद हम धीरे से खाना बनाएम। और देखी लो पाव रोटी भी लइका लेके आइल बटे हमार। हम सुगर ही देहमी इनका के सबसे पहले घर पर तनका के पैसा देहमी कि जा चीनी तो रहबे कौए घर, पाव रोटी और एथी चाय पत्ती लेके आवा। तो लेके आइल बड़न, अभी लोग पी के चल जाइलो। ओकरी बाद से हम धीरे से खाना बनाएम। कैसे के कौन हाला बटे, ठंडी पड़ता। अब तो पापा जी खेत में से आएम, खेत पटा के ओकरी बाद से नहाएम धोएम पूजा पाठ करम तो ले खाना बन जाई। ठीक ना, तो सासू माँ पी के चाय गईनी और हम चाउर धो के ले आइल बने डाले खातिर। तो अदहन धी गल बटे और हम चाउर मेरा देतानी। ई भुजिया चाउर है, रउआ सभी देख सकता इन लोग। और डाल देतानी, अदहन धी किए गल बटे। तो आज बनावे के बटे भात दाल चोखा। सब्जी नहीं के बनावे के, सब्जी तो खात खात बोर हो गइल बानी लोग, खाली आलू के सब्जी के थोड़ी खाता इन लोग। ठीक ना, तो 2-3 दिन से खाली आलू पड़ा तटे, तो आज बनावे के बटे चोखा। ठीक ना, तो दाल भात चोखा बनावे के बा। रउआ सभे आइन लो खाइन लो, सब कोई खातिर बनैले बनी। जितना हमारे यूट्यूब फैमिली बानी लो, हमारे सब्सक्राइबर हमारे व्यूअर्स बानी लो, सबके खातिर बनैले बनी। सभी लोग आइन लो और खाए के लिए रेडी हो जाए लो। तब तक के लिए हम बनावत तनी। ठीक ना, काहे से कि हमके बनाओ टाइम ना लगी, आँच ध ले बटे और एके जोरन में खाना भी बन जाई। और देख लो इतना चाय बचल बटे, तो और ही मांगत रहे आसवानी, तो उनकरा के ढार के देतानी। काहे से कि हमर लइका बहुत ज़्यादा चाय पियला सन। थोड़ा से चाय में काम ना चलेला ये लोग के चाय चाहिए एक गिलास चाय रही तब जाके ये लोग फरियाई। चाय बहुत ज़्यादा पियला लोग। हम मना भी करेनी कि चाय ज़्यादा ना पिए के, बट ये लोग चाय के आशिक हलो, बहुत ज़्यादा चाय पिए लो। ठीक ना, तभी पाव रोटी चूल्ही के पीछे रखले बानी अपनी लड़की खातिर। ठीक ना, तब आलू देखी लो रखले बानी हम चूल्ही में डाले खातिर। काहे से कि जब भात बन के उतर जाए ना, तो वही में डाल देम, आलू पक जाए और चोखा बना देम। तो चावल हमार डभक रहल बटे, देखी लो। नहीं सॉरी, डबकल नहीं के, भात बन के तैयारी हो गए। भात बन गए, रउआ सभी देख सकता इन लोग कितना अच्छा भात भइल बटे। ठीक ना, और ये वैला में डाल देतनी आलू जौन लेके आयल बनी, आलू डाल देतनी चोखा खातिर। तो रउआ सभी लास्ट तक हमारा वीडियो में बना रही लोगिन। अगर हमार वीडियो अच्छा लागे तो रउआ सभी चैनल के सब्सक्राइब जरूर करी लोगिन और बेल आइकन के प्रेस करी लो। ठीक ना, वीडियो के ज़्यादा से ज़्यादा रउआ सभी शेयर करी लो। और ये आलू हम डाल रहल बानी अइला में चोखा बनावे खातिर। रउआ सभी देख सकता इन लोग अच्छा से पाक जला। काहे से कि जौन आगी में आलू पका के चोखा बनावल जाला ना, ओकर स्वाद कुछ और होला, बहुत अच्छा लागेला। ठीक ना, तो हम उबाले के ना बैठनी है, कहनी है कि जब चूल्हे में डाल के पकावे के बाटे तो का डालल जा, पक जाई जल्दी, पाका टाइम ना लगी। काहे से कि तो सूखल आलू बाटे, पर के आलू हटे, असो के आलू ना हा, नवका आलू ना हा, ई पुराना आलू हटे, धराई रहला। तो यही में से हमनी के खेत में आलू बोआइल भी बाटे और बचल बा, तो आलू हमनी के बनाओ तन जा। तो नवका आलू खाए तले हमनी के खेत में होइए जाई। जब खेत में होइए जाई तो कीन के का होइए से हमनी के नहीं जा कीन के खात। ठीक ना, तो दालो हो गइल बाटे, रउआ सभी देख सकता इन लोग। धीरे धीरे हमार खाइका सब होइए गइल, बात करते करते हमार खाइका रेडी हो गइल, रउआ सभी देख सकता इन लोग। अब आलू देखल जाई कि आलू पाकल बा कि ना। ठीक ना, तो देखी लोगिन अभी दाल उतारे के बाद कलछुल धो रहल बानी। काहे से कलछुल रहल हटे, जहाँ बर्तन धो के रखे नी तहाँ रहल हटे, तो हम पलटा से दाल देखत रहनी हाँ, जैसे भात चलावे नी। ठीक ना, ठंडी में तो उठे का मन नहीं करत कि कोनो सामान जाके हम उठ के लेके आई, इतना ठंडी पड़त हटे। देखत इन लोग ना धुदला लौकत हटे, ये सब कुहासा के कमाल हटे, ये सब कुहासा हटे। जानी लो दिन भर ऐसे ही दिन रहत हटे, बुझाते नहीं कि जे कब सुबह होता टे कब शाम होता, कुछ मालूम नहीं के चलत।
त अब हमार दाल बन गइल बाटे। ठीक, देखी लो दाल हम उतार के नीचे रख देहनी और बढ़िया दाल भइल बाटे, बढ़िया इन्हा भी गइल बाटे। त अब कुकर में के तो दाल ह ना कि एकदम इन्हा के कढ़ी हो जाई। इ त तसली में के दाल हटे, ठीक ना। त तसली में के दाल तनी धीरे से इन्हाला लेकिन बढ़िया लागेला, सोंध लागेला। कुकर में के दाल इतना स्वादिष्ट थोड़ी लगे। तसली में के दाल अच्छा लागेला, कुकर में के दाल तो उहो ठीक लागेला लेकिन गैस पर के खाना कुछ और लागेला, ठीक ना। त कुकर त चूल्ही पे धके के बनावल जाई ना, सब जर उर जाई। त हम आलू निकाल रहल बानी, रउआ सभी देख सकतानी लो चोखा बनावे खातिर कि हमारे प्यारे सब्सक्राइबर, प्यारे व्यूवर्स सभी लोग आई लो खाए खातिर आगी में के पकावल आलू के चोखा और भात दाल, ठीक ना। तो देखी लो हम आगी से आलू निकाल रहल बानी ना चोखा बनावे खातिर, ठीक बटे। तब बना रहे लोगिन हमरा वीडियो में लास्ट तक हमारे वीडियो देखे लो तब जाके कुछ समझ में रवा लो के आई, ठीक ना। आधा अधूरा देखे लो तो कुछ समझ में ना आई। ये वीडियो के देखे खातिर, समझे खातिर, सोचे खातिर पूरा वीडियो रवा लो के देखे के पड़ी, ओकरी बाद कुछ समझ में आई। और यह हटे देहाती ब्लॉग, गांव के देसी भोजन जौन बोलेला ना, गांव के देसी भोजन, इहे देसी भोजन, शुद्ध देसी भोजन हम बनैले बानी, ठीक ना। रउआ सभी देख सकतानी लो। और जौन चूल्ही पे खाना बन जाला ना, इ खाना चूल्ही के खाना तो इतना टेस्टी लागेला ना कि गैस पे बना के रउआ सब खैले होखे लो और हीटर के खाना खैले होखे लो, सबके इ फेल कर देला देसी खाना, देसी भोजन, ठीक ना। गांव देहात के मिट्टी के चूल्हे पे जौन खाना बन जाला ना, इतना स्वाद लागेला ये का कहे के। तो देखी लोगिन हमार आलू पाक गइल बाटे। अब आ गइल बानी सिल्ली के पास, ठीक ना। तनी अलुइया जैसे कि सूख गइल बाटे ना, तब पाकता जैसे मसुइला खानी हो गइल बाटे, त हाथे तनी कम मिसाता, ठीक ना। तो अब हम आ गइल बानी सिलवट्टा पे और सिलवट्टा पे ले ले बानी आदि बाटे, ये का बोलेला आंवला, एगो आंवला ले ले बानी, मरचा बाटे, नमक बा, ठीक ना। तो देखी लो कितना अच्छा से हम चोखा बना रहल बानी पीस के सिलवट्टा पे। इतना स्वादिष्ट लागेला ना कि एकदम उंगली चाटते रह जाए लो। और एक बार खाएम लो ना तो कहेम लो बार बार हमके जे औरी दा। और ये चटनी खाए खातिर चोखा अड़ोसी पड़ोसी सभी लोग दौड़ी आई हमरा हाथ के खाए खातिर। हमरे हाथ में इतना स्वाद हन, इतना स्वाद हन कि बहुत टेस्टी हमरा हाथ से भोजन बनेला। और रउआ सबके खाए के होई तो कमेंट बॉक्स में जरूर बताएब लोगिन जे खाए के मन करता कि ना रउआ लोग के हमरा हाथ से, ठीक ना। तो देखी लो हम आलू के पीसत नहीं की, खाली ऊपर से लोढ़ा से मतलब दबा दबा देतानी ना तो खूब बढ़िया हो जाता टे, फूट जाता। ओकरी बाद से देखी लो हम एमे निकाल लेतानी, निकाल के यही में मेरा लेम खोरा में, ठीक ना। तो देखी लो चटनी, आलू के चटनी, आलू के चोखा। तो देखी लो हम मेरा रहल बनी, अभी तेल नहीं खी डलले काहे से कि तेल के डिब्बा बा घर में, ऐजे कोनो लइको नहीं खेलो जो हम मंगाई, ठीक ना। तो हम खुद से जाके लिया के डालेम, तले मेरा देतानी, वो सब ये देख सकता इन लोग। और हमार खाना बन के हो गल रेडी, ठीक। और सिलवट्टा बात हम बाद में साफ कर लेम, अभी पानी लिया के। तो हम आ गए नहीं अपने चूल्हे के पास, तेल लेके करू के तेल लेके आयल बनी, ठीक ना। तो ऊ अभी बचल बाटे चाय तौन हम चूल्ही पर रखले बनी अपनी बेटी खातिर, जे गरम रही तो अहन तो पी लिहन। तो देखी लो हम चोखा में डाल रहल बनी करू के तेल, सरसों के पेरवाल तेल हटे, घर के तेल हा, डाल रहल बनी, ठीक ना। अब डाल के मिला देतानी, एके में खूब बढ़िया से मिक्स कर देतानी। ओकरी बाद से खाना निकालेम केकरा खातिर, तो पहले तो खाना निकालेम अपना लड्डू बाबू खातिर, कृष्ण जी खातिर। ओकरी बाद खाइका निकालेम अपने सब्सक्राइबर खातिर, अपने व्यूअर्स खातिर, अपने यूट्यूब फैमिली खातिर, ठीक ना। तब फटाफट से ना रेडी हो जाए लो और आ जाए लो खाए खातिर,
हमरे हाथों से बनावल खाए का ठीक ना। रसोई मतलब पहले के लोग रसोई कहेला, अब तो लोग खाना बोलता, भोजन बोलता, लेकिन हमरे घरे भोजन बोलेला। ठीक बाटे। तो आप ना कहा लगे बा, हम वीडियो बंद करता नहीं, लंबा हो जाई। तब तक के लिए बाय।